गे 8 बजे रात में निकाल गेलिए गे यारावा के घरा हम चाल गेलिए गे जागल हालै साखी साबा गौआ जावरिया में छुए लगलाई धुरिया हमर लाइट के यारिया में छुए लगलाई धुरिया हमर लाइट के यारिया में गे सखी गेलिए धराई गे होवे लगलाई ओही जे लड़ाई गे सुतल हालिया सखी धर के भारया कावरिया में छुए लगलाई धुरिया हमर लाइट के यारिया में छुए लगलाई धुरिया हमर लाइट के यारिया में साखी हो गेलाई गे मिलेला रोज बोलावा हालै संगरी दराज दीवाना तुहरा बदनाम कर दे के सखी रामा कांता शांत सागे हालै कर CID